नरक बणागी वा अपणी जिंदगी नै नहीं, उस आदमी की नै अर उन बाळकां की नै। जय श्री श्याम बेबे, जय बाबा की। इसी इसी लुगाई धरती पर पैदा हो रही हैं, फिर वे लुगाई कोन्या बेबे, लुगाई के नाम पर एक धब्बा है। अक जो कम तै कम अपणी औलाद नै भी ना देखती, खसम तै चल उनका उसका किसा ए भी था, पड़्या रहण देती। मान ले खसम नै वा घणी दुखी कर राखी थी, तै के औलाद नै भी कर राखी थी, अर औलाद नै भी कर राखी थी, तै औलाद नै भी ना पड़ी रहण देती। Our new कहा करते, कहा करें हैं, पीहर चाहे सासरा, चल मान ले उका पीहर भी ना था अर सासरा भी ना था, इसी लुगाई का कोई ना होया करे जो दुखी होया करे। चल वो भी कोई बात ना, तो अपणे दिन में काम कर लेती। न्यू भी कहा करते पहले, ए, इसतै बढ़िया तो मर ज्या, मरे भी मन्ने क्यूँ मरे, दिन में काम करे, रात नै पड़ के सो जा। चल खसम भी ना बोले जिब भी जी ले, अपणे तै ही जी ले, अर औलाद भी ना बोले तो भी अपणे तै ही जी ले। सारा दिन काम कर ले, घर में टूट्या फूट्या कासण बासण, आ गया डंगा, छोटा बड्डा कुछ तो होगा काम इसा। अर इसा जो जिस लुगाई नै जीणा हो ना, उन्नै स्वाद की भी जरूरत ना होया करे। एक पेडे नै भी देखण लाग जाए, उसतै भी खुशी मिल जाएगी उसनै। पर इतना गंदा काम ना करना चाहिए जो लुगाई नै कर दिया यूपी में अलीगढ़ में। अपणी छोरी के बटेऊ गेल्या ही भाजगी। बटेऊ भी वो कहा करना पूरा तो बटेऊ वो बण्या भी ना था। सगाई हुई थी री 6 अप्रैल का, यो के है भी आज बार, 16 अप्रैल का उसका ब्याह था। 16 अप्रैल का उस छोरी का ब्याह था अर 5 दिन, 6 दिन पहले वा भाजगी। ब्याह तै 8-10 दिन पहले वा भाजगी। क्यूँ भाजी? उसनै के कही है कि मेरा खसम मन्नै दुखी राख्या करता, ज्यां ताईं। तब वा उस गेल्या वा और नादान बाळक गेल्या वा सुखी रह लेगी। के हो है लुगाई का सुख? के हो है उसका सुख? के सुख देगा वो 20 साल का अर वा 40 साल की? उसका होण आळा जो दामाद है, उसकी उम्र केवल कुल 20 साल का बाळक सै वो, अर वा 40 साल की, अर 18 साल की उसकी छोरी की उम्र थी, जिसकी गैल उसका ब्याह होणा था। बात न्यू है बेबे, उस दिन भी मन्नै बताई थी, अक बेटी की सगाई कर राखी थी, कार्ड छपवा दिए थे, अर क्यूकर बणी वा, 1 मार्च नै, 1 मार्च 2025 नै उसका दामाद जो बीमार हो गया था, अर उस लुगाई का वो लोग सै जो छोरी का बाबू, वो घर तै बाहर रहा करता, उसका कपड़े का व्यापार था, कपड़े का काम करया करता, वो घणखरी बै घर तै बाहर रहा करता। तै उस लुगाई नै उधर फोन करया, अक दामाद जो है ना बीमार हो रहा है, तो उन्नै बोल्या, जा तू उसका बेरा लिया। वा उका बेरा लेण चली गई 1 मार्च 2025 नै। फेर अगले दिन भी उड़ै डटगी, करते करते वा 5 दिन डटगी, अर 5 दिनां में उसनै इतना भूंडा कुकर्म कर दिया, अक उड़ै रही तै वा पति पत्नी की ढाळ रह आई अपणे दामाद की गेल्या। अपणे दामाद तै उसनै अपणे जो मियाँ बीबी का दर्जा हो है वो दे दिया, 5 रात उड़ै बिता आई। उसतै पीछै वा घरां आई तो न्यू कहवै है, उस जमाई नै जो है दामाद नै उसके नै अपणे सुसरे तै पीछै सी न्यू बोल्या, मन्नै फोन दिवा दे गिफ्ट में, बर्थडे है। तै उसनै वीवो का फोन 20,000 का उसतै दे दिया था, पर उसनै न्यू के बेरा था कि इस फोन तै मेरी बहू बतळा बतळा कै नै इसा काम कर देगी। तै उसका कहणा न्यू है, अब 5 घंटे, 7 घंटे, जब भी उसका खसम उधर फोन करता, तै वा अपणे दामाद तै बतळाती पाया करती। आज वो न्यू पछतावै है कि मन्नै वो फोन ना इस मारी दिवाया था कि मेरी इसी तिसी कर दी। 24 घंटे वा उस फोन पर अपणे दामाद गेल्या बतळाए जाया करती। उसका कर्म उसनै इस तरियां करके धर दिया कि वा उस्से की गेल्या भाजगी। भाजी, जब उसनै रिपोर्ट दी पुलिस तै, तो उसनै न्यू पाई है अक 3.5 लाख रुपये नगद जो छोरी के ब्याह तै थे, अर कम तै कम 6 लाख के जेवर, 5-6 लाख के जेवर जो छोरी के ब्याह तै उसनै बणवा राखे थे, उननै लेकर नै वा कमीणी भाजगी। तो उन रुपया में अर उन जेवरां में वा सारी उम्र छकेगी अर ऐशो आराम काटेगी 40 साल की लुगाई। सबर तो होया करे, लुगाई दुखी तो होया करे है। तो भेद क्यूकर लाग्या? अक जब वा ना आई, तो उस दिन वा न्यू बोली, अक तू जा, अर ब्याह के 5-7 दिन रह गए, मेरी भाण का कार्ड दिया। तो वो तो अपणी भाण का कार्ड देण भेज दिया, यानी कि वो अपणी साली कै चल्या गया। वो आया वारी 6-7 बजे तक, अब उसकी माँ ना दिखी, तो बोल्या, बेबे, तेरी माँ कित गई? तो बोली, वा तो 4, 4:30 बजे की जा रही है, 4, 4:30 बजे की गई और वा नहीं आई। तो उसनै उस धोरै फोन करया, तो के बोली, "मैं आऊँ सूं, मैं बाहर सूं।" 8, 8:30 बजे तक वा न्यू करती रही कि मैं ईब आई, मैं ईब आई। फिर उसने कर लिया स्विच बंद। शक के तौर पर उसका शक होया, कोई न्यू कहा करे, थोड़ा बहुत तो शक सबका होए जाया करे। उसने अपने दामाद धोरै फोन करया, तो उसने एकदम तै के जवाब दिया, अक वो मेरे साथ है और जो तू 18 साल में उसको नहीं दे सक्या, उसको मैं दूंगा। तेरे धोरै वा 18 साल तक रहगी, तो तन्नै उस खातर के कर दिया? यो जवाब देकर उसने फोन दिया काट। अर उसने इतना अपने यारे प्यारे रिश्तेदार धोरै फोन करया और उसतै बताई, तो वे पुलिस में गए। पुलिस में उसने दे दिया कि मेरी दामाद गैल्या मेरी बहू भाजगी और 5-6 लाख रुपया नगद और 3.5 लाख रुपए नगद और 5-6 लाख रुपए के जेवर लेकर नै चली गई। पुलिस भी इसमें कुछ नहीं कर सकती। कहण नै तो न्यू कदे ढूंढण लाग रहे हैं, पर 20 साल का वो हो लिया और 40 साल की वा नाबालिग है। वे हो रहे हैं बेबे, उनका कुछ नहीं बिगाड़ सकता कोई भी। जै उस रांड नै न्यू कह दी कि मैं तो ये की गैल रहूंगी, तो भट्ठा बैठ गया तीनूं बालकां का, छोरी का तो बैठा ही बैठा। छोरी तो बूझी गई है, तो वा न्यू कहवै है बेचारी, अक जो म्हारे रपिये अर जेवर लेकर गई है, वा आ जाए, दे जा म्हारे, और हमनै वा अपनी माँ नहीं चाहिए है। उसके खसम नै न्यू कही है, अक एक बार उसनै मेरे तै आ जा, वा न्यू बता दे कि वा क्यों गई है, फिर बेशक उल्टी चली जा, मैं यो जवाब मांगना चाहूँ हूँ। तो इब न्यू नहीं बेरा उस लुगाई की गलती है, अक उस खसम की गलती है, अक उनके घर में के चाल रहा था, पर इतनी जरूर गलती है अक उस लुगाई नै उस अपनी बेटी की जिंदगी बर्बाद नहीं करनी चाहिए थी। उस गैल्या ना जाकर नै कितै गू गोबर खाणा था तो कितै चली जाती। धरती पर बहुत दुनिया लांबी चौड़ी पड़ी है, जड़ै गंद खिंड्या पड़्या है। अर नहीं तो अपना मजूरी कर लेती, रह लेती। खसमां नै कुछ नहीं होता, औलाद किसे की नहीं, खसम किसे की नहीं, तो कम तै कम कितै अपना गुजारा कर लेती, वहां से बोल के नै रह लेती। दिन में कर ले काम और रात नै पड़ के सो जा। अगर कोई लुगाई दुखी है तो वा इतना तो कर सके है ना, कम तै कम वा अपने दामाद एक अपना बेटा है तो है, माँ बेटे का रिश्ता हो है यो, एक माँ बेटे का रिश्ता भी आज इस कलयुग में नहीं छोड़ा। कलयुग के गंदा तै भी गंदा जमाना आ गया। अक अपने बेटे गैल्या भाजगी, सुणन में आवे हैं रोज रोज की नई नई कहानी। बेबे, इसा काम की लुगाई नै किसे नै भी नहीं करना चाहिए। अक अपनी बेटी की भी जिंदगी बर्बाद करी, दो छोरे हैं उसके, उनकी भी करी, वो खसम तै रह गया। खसम चाहे लाख गुणा गंदा, लाख गुणा गंदा के निहायत गंदा है, पर उस लुगाई नै कम तै कम सोचनी चाहिए थी, वा तो उसके पेट की अपनी बेटी है, उसकी जिंदगी बर्बाद क्यों करे है? तो इसा किसे लुगाई नै भी नहीं करना चाहिए, किसे भी लुगाई नै नहीं करना चाहिए बेबे। जो भी भाण बेटी कोई छक्के दुखी हो, कुछ भी हो, पर इस जीवन में गलत काम इतना मत करो कि किसी दूसरे का घर बर्बाद हो जाए। जय श्री श्याम बेबे, जय बाबा की।